بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. السلام عليكم ورحمة الله وبركاته. الحمدلله खुदाइंद तौफीक के सोशल मीडिया भरपूर फ़ायदे तुलो और कुरान दोस्त जन कुरान से मोहब्बत था यमजन कुरान हिचुन दोस्त था कि इस हिचो कुरान मजीद असल वजह युस्ताद पन्ना हक तो इंशाअल्लाह यम सोशल मीडिया के जरिए इस तयदामत यमजन दुरूस युजन आमोज़शी कुरान आमोज़शी रूखवानी रवानी ते तजवीद इनकी दर्स तहतामत वातना चूँकि इमाम सादिक अलैहिस्सलाम फरमावान यंबग़ी लिलमुमिनी अल्ला यमूत हत्ता यतअल्लम अल-कुरान अव यकून फी तअल्लुमिही। इमाम सादिक अलैहिस्सलाम फरमावान के मोमिनस पजी मरन ब्रोह कुरान हेचुन या कि यम विज़ मौत या ऐसे कुरान हेचन की सूरत मज यह हदीस मद्देनजर थीत इंशाअल्लाह रहमान इसकी बेटा सोशल मीडिया के जरिए हुज़ैन में जमा बाबुल इल्म दारुल मुस्तफ़ा की तरफ अख यूज़र वनकस कुरानी चैनल तिलावत कश्मीर चलान तथ पे इंशाल्लाह करो कोशिश प्रत दह अख दर्स करो इजरा नश्र करो ताकि कुरान तिम कर इस्तेफाद। अल्लाह सुब्हानल्लाह अल्लाह अल्लाह वल्हम्दुलिल्लाह अल्लाह अल्लाह सुब्हानल्लाह। इंशाअल्लाह या दर्सस मज मज करो इस कोशिश गथी मुकदम सजी जन मुकदम जन बेस तत पे करो स्टार्ट ताकि सारी करन असल पे इस्तेफाद जन कुरान दोस्त जन यसान कुरान तिलावत सही मानान मज कर तिलावत करुन कह इल्म कह बल्कि फन असली हदफ खुदायस वातन बापत कुरानस पे अमल करें इंशाअल्लाह खुदायस करो दुआ परवरदिगारा अस दे तौफीक कुरान मजीद पे अमल कर तौफीक अता इंशाअल्लाह। अजुक दर्स गोडुक दर्स आशनाई बा हुरूफ आज गसो आशना हुरूफन जन हुरूफ अरबी जबान मज चूँकि प्रत जबान हेचन बापत जरूरी गोडन इंसान गोस तम जबान हंद यम जन अल्फाबेट यम जन हुरूफ तिमन निश गस आशनाई तिहज आशनाई गस इथे कन अरबी जबान हेचन खतर गोडुक मरहल जन गोडनुक अथ बुनियाद सह गो हुरूफ अलिबा यमन अलिबे वन अरबी जबान मन हुरूफ अलिबा 28 हुरूफ अरबी जबान मज और उर्दूस मज तिम हुरूफ यम जन अरबी जबान मज लबन सह पे टे जीम दाल डे गाफ यम हुरूफ तिम यम जन अरबी जबान मज लबन की हुरूफ अलिबा यिथकन इस्तिलावत करान बाकी यम अमे अलाव बाकी हर्फ बचान तिम उर्दूस मज या फारसी जबान मज तुम पान बे थे फे हे हाई वन खाई वन फारसी मज हे खे तो अलबत् अरबी जबान मज सारे गसान इजाफ अख अलिफ यिथकन यम जन यम हुरूफ हुरूफ अलिफ बा यम दयो आगो इसम बेगी शक्ल
پرٛٮ۪تھ حرفس چھِ پنُن اسم تہٕ بیٚیہِ شکل حروف الف با اسم تہٕ بیٚیہِ شکل الف ب ت ث جيم ح خ دال ذل را ز سين شين صاد ضاد طا ظا عين غين فا قاف كاف لام ميم نون واو ها يا حروف الف با یِتھ مےٚ عرض کوٚر کینٛہہ حرف یِم زن عربی زبٲنۍ منٛز تہِ چھِ یِوان لبنہٕ اردوٗوس منٛز تہِ چھِ یِوان لبنہٕ اور فارسیَس منٛز تہِ چھِ پانہٕ ؤنۍ مُشترک چھِ تِم حرف اردوٗوس یا فارسیَس منٛز تِمن چھِ زیر یِوان تن جیسے بے تھے سے مگر اردوٗوس منٛز چھِ أسۍ تِمن پران بے تے سے عربی زبٲنۍ منٛز چھِ تِمن سارنِین گژھان اضافہٕ الف حرف الف با یِم زن اَسہِ پننہِ ناوٕ سۭتۍ تہِ پٔرۍ اور شکلہِ سۭتۍ تہِ پٔرۍ آز اوس سون درس خلاص ونو أزکہِ درسُک سُہ اوس یہِ کہِ حروف الف با چھِ عربی زبٲنۍ منٛز 28 حروف یِم زن عربی زبٲنۍ منٛز چھِ یِوان لبنہٕ اور اہندِ یُس زن طریٖقہٕ چھُ حرف الف با ادا کرنُک سُہ ووٚن اَسہِ بیٚیہِ اکہِ لٹہِ پھِرٕ بہٕ الف ب ت ث جيم ح خ دال ذال را ز سين شين صاد ضاد طا ظا عين غين فا قاف كاف لام ميم نون واو ها يا یِتھ کٔنۍ بہٕ وزنس منٛز پر الف ب ت ث جيم ح خ دال ذال را ز سين شين صاد ضاد طا ظا عين غين فا قاف كاف لام ميم نون واو ها يا والسلام عليكم ورحمة الله وبركاته اللهم صل على محمد وآل محمد اللهم صل على محمد